अगर आप भी चाहते नहीं कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना भूलिजा। भोला हमर तनासा करेला भांग पी के बड़ी दशा करेला। भोला हमर तनासा करेला नशा करेला भांग पी के बड़ी दशा करेला। भोला हमर तनासा करेला नशा करेला भांग पी के बड़ी दशा करेला। भोला हमर तनासा करेला भांग पी के बड़ी दशा करेला। भोला हमर तनासा करेला नशा करेला भांग पी के बड़ी दशा करेला। भोला हमर तनासा करेला नशा करेला भांग पी के बड़ी दशा करेला। पहिले से हम होना जननी मिली जे ऐसन मादारी चंदन क्रांति रहे अबुआ अनिल आनंद खेलारी। पहिले से हम होना जननी मिली जे ऐसन मादारी चंदन क्रांति रहे अबुआ अनिल आनंद खेलारी। सत्यम सम्राट साह करेला सत्यम सम्राट साह करेला। अरे भोला हमर तनासा करेला भांग पी के बड़ी दशा करेला। भोला हमर तनासा करेला नशा करेला